अस्सलाम वालेकुम एवरीवन, वेलकम टू माय यूट्यूब चैनल। आई लव मैथ्स। पाण जेके पहिरियों टॉपिक पढ़ियोसीं उहो हुयो डिविजिबिलिटी टेस्ट। अॼु पंहिंजो टॉपिक आहे प्राइम नंबर्स एंड कंपोजिट नंबर्स, लेक्चर नंबर 11 आहे पंहिंजो। हाणे चयो सभ खां पहिरियों पाण पढ़ंदासीं व्हाट इज़ प्राइम नंबर। प्राइम नंबर डेफिनेशन छा आहे, कहिड़ा प्राइम नंबर छा हूंदा आहिनि। अ नंबर व्हिच कैन बी डिवाइडेड ओनली बाय वन आर इटसेल्फ इज कॉल्ड प्राइम नंबर। अहिड़ा नंबर जेका डिवाइड थी सघनि, वंडिजी सघनि सिर्फ़ु हिक सां ऐं या पंहिंजे पाण सां, उनखे असां प्राइम नंबर चवंदा आहियूं, मुफ़रद। फॉर एग्जांपल 2, 3, 5 and 41 etc. They cannot be divided by any other number except 1 and the number itself। चए थो 2, 3, 5 ऐं 41 वग़ैरह इहे कंहिं ॿिए नंबर सां नथा वंडिजी सघनि सवाइ हिकु ऐं पंहिंजे पाण सां। A prime number has exactly two divisors। the prime number खे सिर्फ़ु सिर्फ़ु ॿ वंडींदड़ हूंदा आहिनि, हिकिड़ो हिकु ऐं ॿियो पंहिंजे पाण। व्हाट इज़ कंपोजिट नंबर। चए थो कंपोजिट नंबर जी डेफिनेशन छा आहे। चए थो दोज़ नंबर एक्सेप्ट वन विच हैव मोर देन टू डिवाइज़र आर कॉल्ड कंपोजिट नंबर। उहे नंबर जेके हिक खां वधीक, हिक खां सवाइ ॿिनि खां माना कि वधीक डिवाइज़र हुजनि, वंडींदड़ हुजनि, उनखे असां कंपोजिट नंबर चवंदा आहियूं। फॉर एग्जांपल 4 कैन बी डिवाइडेड बाय 1, 2 and 4। चए थो 4 खे असां वंडे सघूं था 1, 2 ऐं 4 सां। 18 कैन बी डिवाइडेड बाय 1, 2, 3, 6, 9 and 18। चए थो 18 कैन बी 8 खे वंडिजी सघे थो 1 सां, 2 सां, 3 सां, 6 सां, 9 सां या 18 सां। सो 4 and 18 आर कंपोजिट नंबर। चए थो 800 तंहिं करे 4 ऐं 18 पंहिंजो कंपोजिट नंबर आहे। कंपोजिट नंबर हैड मोर देन टू डिवाइज़र। चए थो कंपोजिट जेको नंबर उहो हूंदो जंहिंखे 2 खां वधीक डिवाइज़र वंडींदड़ हुजे। हाणे चए थो एक्सरसाइज़ पंहिंजी 2.2 आहे। सभ खां पहिरियों जेको नंबर चए थो आइडेंटिफाई द प्राइम नंबर्स फ्रॉम द फॉलोइंग। ही एक्सरसाइज़ में कुझु 10 हिसाब लिखियल आहिनि दर्जा, जंहिंमें चए थो इन्हनि मां हेठि मां मालूम कयो त आइडेंटिफाई कयो त कहिड़ा असांजा प्राइम नंबर माना आहिनि। हाणे सभ खां पहिरियों पाण छा कंदासीं, ॾिसंदासीं त कहिड़ो जंहिंजो हिकु 2 वंडींदड़ जंहिंजो सिर्फ़ु उहो असांजो प्राइम नंबर आहे। हाणे पहिरियों नंबर आहे 22 ते पंहिंजो पहिरीं 2 जो खोड़ो वेंदो, उनखां बाद 11 जो खोड़ो वेंदो, वरी 22 जो 5 वेंदो, 1 जो बि खोड़ो वेंदो। इहो असांजो प्राइम नंबर न आहे, छो त हिनखे वधीक थिए 2। इहो असांजो थींदो कंपोजिट नंबर, हुनजे करे असां चयो प्राइम नंबर असांजो इहो न आहे। इहो छा आहे असांजो कंपोजिट नंबर, हुनजे करे असां कंपोजिट नंबर चयोसीं न आहे। उनखां बाद असांखे काटा ॾिनो आहे। प्राइम नंबर जंहिंजो हूंदो हुनखे असां हाइट जो माना टिक मार्क जी असां निशानी ॾिनी आहे। हाणे 41 ते ॿियो कंहिंजो बि खोड़ो नथो वञे, सिर्फ़ु 41 जो पंहिंजो वेंदो ऐं ॿियो वेंदो 1 जो खोड़ो असांजे करे प्राइम नंबर ॾिनो आहे। 63 ते खोड़ो वेंदो आहे पंहिंजो, उनजे करे असां प्राइम नंबर न आहे। उनखां बाद 51 जो खोड़ो वेंदो, ॿियो कंहिंजो बि न वेंदो। 63 ते वेंदो आहे खोड़ो, ॿियनि जो तक़रीबन वेंदो रहंदो हुनजे करे। उनखां बाद 81 ते 9 जो खोड़ो वेंदो, उन मां 81 ते पंहिंजो बि वेंदो ओड़े हिसाब सां। उनखां बाद 3 जो बि खोड़ो वेंदो, उनजे करे हीउ जेको आहे छो त बिट थे कार्ड थींदा आहिनि त खोड़ो वरी वेंदो अहिड़े हिसाब सां। त हीउ जेको आहे पंहिंजो प्राइम नंबर न आहे। उनखां बाद 119 आहे, इहो प्राइम नंबर आहे, सिर्फ़ु 119 ते ॿियो कंहिंजो कोन वेंदो, सिर्फ़ु 119 जो वेंदो ऐं 1 जो वेंदो। ॿियो आहे पंहिंजो 123 आहे, 223 सिर्फ़ु 223 जो वेंदो, ॿियो 1 जो वेंदो। हिकु असांजो कंपोजिट नंबर प्राइम नंबर आहे, कंपोजिट नंबर आहे। उनखां बाद 101 इहो बि असांजो प्राइम नंबर आहे। 222 असांजो इहो कंपोजिट नंबर आहे। हाणे चए थो नंबर 2 आहे, जंहिंमें आइडेंटिफाई द कंपोजिट नंबर्स फ्रॉम द फॉलोइंग। हाणे पहिरियों 10 हिसाब जंहिंमें चए पियो असांखे मालूम करे ॿुधाए त असांजा प्राइम नंबर कहिड़ा आहिनि, हिते कंपोजिट नंबर कहिड़ा आहिनि। हाणे साॻा 10 नंबर आहिनि। हाणे साॻी तरीक़े सां असां 2 टेबल ठाहिया आहिनि, हिकु टेबल में असां नंबर लिखिया आहिनि ऐं असां नंबर 10 लिखियो आहे। उनखां बाद जेका नंबर आहिनि जंहिंमें कंपोजिट आहे असां हुनखे टिक मार्क जी निशानी आहे, जेको न आहे हुनखे रंग जी निशानी आहे। 34 असांजो हाणे कंपोजिट नंबर आहे, छो त हिते 2 जो खोड़ो वेंदो। उनखां बाद हिते 2 जो खोड़ो वञी सघूं था, 34 जो 5 बि वेंदो। उनखां बाद 1 बार बि 24, 2 बार 36 थो थिए, या 1 13 2 13 26 अहिड़े हिसाब सां खोड़ो पढ़ंदा न थियो त हिन माना प्राइम नंबर न आहे, कंपोजिट नंबर आहे। 71 असांजो 71 खोड़ो वेंदो न आहे। 163 बि असांजो कंपोजिट न आहे, प्राइम आहे। उनखां बाद 351 जो कंपोजिट, 81 ते खोड़ो वेंदो, 99 में 81 अहिड़े हिसाब सां पोइ हीउ असांजो कंपोजिट आहे। हाणे कंपोजिट नंबर उहो जंहिंखे 2 खां वधीक वंडींदड़ असां कंपोजिट नंबर चवंदा आहियूं। ओड़े हिसाब सां 29 असांजो कंपोजिट न आहे, 29 ते न वेंदो खोड़ो। 23 असांजो कंपोजिट आहे, छो त 23 ते खोड़ो वेंदो, ठीकु आहे। उनखां बाद 100 ते खोड़ो वेंदो आहे, 5 जो खोड़ो वेंदो आहे, ठीकु आहे। उनखां बाद 50 जो बि खोड़ो वेंदो आहे, 100 जो 5 बि वेंदो आहे, 3 थी वियो आहे। ओड़े हिसाब सां 18 ते वेंदो आहे, 6 × 18 थींदो आहे जीअं, ऐं ॿिन्ही मरणा थींदो आहे, अहिड़े हिसाब सां इहो माना खोड़ो वेंदो आहे। ऐं 135 ते बि खोड़ो वेंदो आहे, 2 जो वेंदो, 3 जो वेंदो आहे, वरी 7 जो खोड़ो वेंदो आहे। ओड़े हिसाब सां इहो असांजा
composite number. उनका बाद चेतो नंबर 2 separate the composite and prime number from the following हाणे कुछ नंबर मिलन चेतो इन मां साइन ॿुधायो कहिड़ो composite number आहे ऐं कहिड़ो prime number आहे। हाणे असां ॿ खाना ठाहिया आहिनि, हिकिड़े composite लिखियो आहे, ॿिए खे असां prime number लिखियो आहे। हाणे असांखे ख़बर आहे त composite number उहो आहे जंहिंमें असांखे ॿिनि खां वधीक वंडींदड़ हुजनि, prime number उहा जस्ट जंहिंमें सिर्फ़ु ॿ वंडींदड़ आहिनि, हिकिड़ो पंहिंजो हिकु ऐं उहो पंहिंजे पाण सां। जीअं हाणे 41 असांजो कहिड़ो आहे प्राइम नंबर असां लिखियो आहे। उनखां बाद 43 आहे, पहिरें सफ़ा 41 लिखियो आहे, 41 असांजो प्राइम नंबर आहे। पोइ 43 ते असांजो प्राइम नंबर आहे, 43 खोड़ बि न वेंदो। उनखां बाद असांजो 47 असांजो प्राइम नंबर आहे। उनखां बाद असांजो 51 प्राइम नंबर आहे, छो त 5 जो खोड़ो वेंदो ऐं 1 जो खोड़ो वेंदो। ॿियो उनखां बाद असांजो 57 जेको आहे उहो प्राइम नंबर आहे। 57 खां पोइ 59 असांजो प्राइम नंबर आहे। उनखां प्राइम नंबर थी वियो। उनखां बाद असांजो कंपोजिट नंबर 42 असांजो कंपोजिट नंबर आहे। ठीकु आहे। उनखां बाद 44 ॿ कंपोजिट आहे, छो त ॿ ते 2 जो खोड़ो वेंदो, 2 जो खोड़ो पढ़ंदासीं माना 42 ते 21 भेरा वेंदो। वरी हिते 21 जो बि खोड़ो पढ़ंदासीं 2 दफ़ा वेंदो, वरी 42 ते 5 जो खोड़ो बि वेंदो आहे। अहिड़े हिसाब सां 43 ते 12 जो खोड़ो वेंदो आहे। 12 जो 1 बार 12 बि 2 24 2 24 4 बार 5 अहिड़े हिसाब सां सभु खोड़ा बि सघनि था, छो त हीअ ॿधी आहे ऐं 2 जो खोड़ो वेंदो, हिते 22 जो खोड़ो वेंदो, ॿी 22 और 43 थींदो आहे। ठीकु आहे। वरी जहिड़े हिसाब सां उनखां बाद 45 जो खोड़ो वेंदो आहे, 45 थींदो आहे जीअं। ठीकु आहे। उनखां बाद इहे पंहिंजा छा आहिनि कंपोजिट नंबर, छो त हिन खां वधीक आहिनि, 5 खां वधीक। अहिड़े हिसाब सां जेका 46 पंहिंजो कंपोजिट आहे, 48 पंहिंजो कंपोजिट आहे, 49 749 कंपोजिट नंबर आहे। ऐं 5 जो खोड़ो हिते वेंदो, 10 जो खोड़ो वेंदो, 50 जो 5 बि वेंदो, 52 ते बि खोड़ो वेंदो, 2 जो खोड़ो वञी सघे थो वेंदो। ऐं हिनते खोड़ो पंहिंजो 4 जो बि खोड़ो वेंदो आहे, 4 4 हिकिड़े 12 टे 12 13 भेरा वेंदो, तीसरो 12 बि वारो 41 42 4 दफ़ा वेंदो, 12 जो वेंदो, 52 जो। उनखां बाद 53 ते बि वेंदा आहिनि खोड़ा। सही आहे। अहिड़े हिसाब सां 53 टे में असांजो 53 प्राइम नंबर आहे, 54 ते असांजो कंपोजिट नंबर आहे, अहिड़े हिसाब सां। ऐं उनखां बाद चौथो नंबर अचे थो राइट डाउन ऑल द प्राइम नंबर्स बिटवीन 1 एंड 20। हाणे छा लिखंदासीं, दीज़ आर द प्राइम नंबर्स बिटवीन 1 एंड 20। पहिरें जीअं असांजो 2 थी वियो, 2 3 5 7 11 17 19, इहे असांजा कहिड़ा नंबर आहिनि, 1 ऐं 20 जे विच में जेका नंबर अचनि था उहे असांजा प्राइम नंबर आहिनि। उनखां बाद 5 नंबर अचे थो राइट डाउन ऑल कंपोजिट नंबर बिटवीन 10 एंड 13। चए थो कंपोजिट नंबर लिखो 10 ऐं 20 जे विच में। हाणे इहे उहे नंबर अचनि था जेका पाण लिखिया आहिनि हेठूं, इहे कंपोजिट नंबर अचनि था जेके 10 ऐं 20 जे विच में। 12 थी वियो, 14 थी वियो, 15 थी वियो, 16 18 20 21 22 24 25 26 28 27 28। हाणे 6 नंबर ऐं आख़िरी नंबर आहिनि जो चए थो 6 नंबर राइट डाउन द ऑल प्राइम नंबर एंड कंपोजिट नंबर बिटवीन द 20 एंड 40। हाणे चए थो कंपोजिट नंबर लिखणा आहिनि असांखे, कंपोजिट ऐं प्राइम नंबर 20 ऐं 40 जे विच में जेका अचनि था। हाणे असां प्राइम नंबर लिखियो आहे, प्राइम नंबर असांजो 23 जेको आहे उहो असांजो प्राइम नंबर आहे। ठीकु आहे। उनखां बाद 29 असांजो प्राइम नंबर आहे। ऐं उनखां बाद 31 बि प्राइम नंबर आहे। उनखां बाद आख़िरी जेको आहे उहो 37 असांजो उहो प्राइम नंबर आहे। असांखे वधीक मथे न वञिणो, छो त 40 जेको आहे असांजो कंपोजिट नंबर आहे। 20 असांजो हिकिड़ो प्राइम नंबर आहे। 21 असांजो प्राइम नंबर कंपोजिट नंबर आहे। 20 कंपोजिट आहे, 21 कंपोजिट आहे, छो त 2 जो खोड़ो हिते वेंदो आहे एंड पंहिंजो आहे 21 जो बि वेंदो आहे, 1 जो बि वेंदो आहे। वॾे हिसाब सां 22 ते असांजो 11 जो खोड़ो वेंदो आहे, 2 जो खोड़ो वेंदो आहे। ठीकु आहे। 24 ते 2 जो वेंदो आहे ऐं 12 जो वेंदो आहे। 25 ते 5 जो बि वेंदो आहे, 5 जो 3 जो 5 जो 3 जो 25 जो 5 जो वेंदो, 1 जो वेंदो। अहिड़े हिसाब सां इहो असांजा कंपोजिट नंबर आहिनि। 25 थियो, 26 28 30 32 33 34 35 36 38 40, इहे असांजा जेका आहिनि कंपोजिट नंबर आहिनि। इन खाने वारा असांजा प्राइम नंबर हुया, जेका टोटल जस्ट 4 हुया, 23 29 31 37 जेको जस्ट असांजा प्राइम नंबर आहिनि। बाक़ी जेका रिमेनिंग गेम्स हुया उहे असांजा कंपोजिट नंबर आहिनि। हीअ अॼु जो लेक्चर जेको हुयो प्राइम ऐं कंपोजिट नंबर ते, प्राइम नंबर ऐं कंपोजिट नंबर विच में इहो पंहिंजो डिफरेंस आहे वधीक। जेको प्राइम नंबर हूंदा आहिनि उनखे जस्ट सिर्फ़ु 2 वंडींदड़ हूंदा आहिनि, हिकिड़ो 1 ऐं उहो पंहिंजे पाण सां वंडींदो, ऐं जो कंपोजिट नंबर हूंदो आहे उहो सिर्फ़ु उनखे 2 खां वधीक वंडींदड़ हूंदा आहिनि, हिकिड़ो पंहिंजो पाण खां बि 1 खां अलावा ऐं उनखे ॿिया बि केतिरा खोड़ा वंडी सघनि था। अॼु वारे लेक्चर खे हिते एंड कयो था। उमेद आहे अॼु वारे लेक्चर तव्हांखे ज़रूरु सम्झ आयो। जेकॾहिं तव्हांखे को बि कुझु न तव्हां कमेंट में पुछी सघो था। तव्हां सां मुलाक़ात थींदी हिकिड़ी ॿी वीडियो में। तेसीं ताईं अल्लाह हाफ़िज़।